तीर धन धीरे धीरे खा नड़िया फुली था ये से नड़िया पकई दो ये देखुन ये पशला के कहल से तुम कौन बाड़े आज हमारा नड़िया गछटा झड़ा हम गछ छाड़ी देले नड़िया भल फलियो ना हां हाथ दिया जाऊ मोर झुआ पे तम फाटा उठो से बड़ाटा भिड़ दियो ए लोकटा कथा मारन अपने झाड़ी बने काई गछ चढ़ीबा ये आके बोले ए गोटे झड़ा भछ आज हमरा नड़िया गछटा झड़ा हम पड़ी जी जाना साड़ी अरे बड़ा पड़ियो कहल से तुम कौन बाड़े आस रेड की या कुनी धरी बोटी या मुंड ऊपर नड़िया पड़ जिवो धर दे ना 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 थाओ काला वो पालो ओजे ना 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 थाओ हे नी पुछ नड़ियाटा सुन लिया सुन तू कौन समस्त खाली दांत हसुचु आलटे मत दांत हसन तो मत जना नहीं आसे कौन है तोर এটা পড়ে না নড়িয়া যায় দেখলো আপনি না না বাজুনি বিরা আরে কমাইবা গছ ধরিব এ কদা না দেখো না না এই বাজি এই মারছি তো कौन तू भारी दुष्ट हो शुणिली चिन्ह पानु मनीष को अनौन टे हाउ टाटा तेरे प्रबल नड़िया ना पेंथाटा देख तले पड़े फाटे तो बाबा छाड़ दिया घर जा से कांदुची तो छाड़ दिया रोड एक जा छाड़ना चिड़ी जाऊँ तो नहीं छाड़ दिया देखुना देखुना केन चिड़ी जाऊँ पूरा से जा पड़ा एक छाड़ दे देखू बाड़ेबी कौन शिखे से खाली हूँ बाड़ेबी आग को जागर आम नड़िया हो गला आ कौन से नड़िया पकई दो ये देखुना ऊपर तो पकई नौ आस्ते आस्ते पक आस्ते आस्ते हम दिया जाऊ रेस्क्यू करिया कागु बेंगो बेंगो एटी पसला केंदी दे पड़थबो बड़ा बेंगोटा एही करे ये पानी ढालना हे हे पड़ेला से ओ तो स्कूल जीवो ना काई एमती बसछु एठी बोले पैसा दाउन मैगी टाणिया मैगी करिया आ दउछ 30 टका हो तो अच्छा तुम परिया कटाकटी करछि अधा नड़िया ना पइड ये अधा ही गली कहीं छोड़ पानी मीठा लगे नड़िया तो खाई हम भल झाड़ी पार
ପାଣି ମିଠା ଲାଗିବ ଯେ ନଡ଼ିଆଟା ଟିକେ ଟାଣ ହେଇଯାଇଛି ଆଉ ଲୋକଟା କଥା ଶୁଣିବାର ନାହିଁ। ନଡ଼ିଆ ଫୁଲିଥାନ୍ତା ଆଉ ଇଏ ଅଧା ନଡ଼ିଆ ପାଣିଟା ଆଗ ପିଇ ଦେଇ ଆମେ ଯାଉ ଟମାଟୋ ଦେଖିଛୁ କୋଉଠି ହେଇଛି ଚାଲ ଦିଟା ଆଣେ ଇପିରେ ପକେଇବା ପାଚିଚିଟି ଚପଲଟା ଆଣିକି ଆସିଲୁନି ଏଇଠି ବା ପାଚିଛି ଯେତିକି ପାଚିଛି ଚଳିବ ଛୋଟ ଛୋଟ ତ ସବୁ ଆଣିଦେଉନି ସବୁ ଜାଗା ଆଣିଦେ ମାଙ୍କଡ଼ ନେଇଯିବ ବାକି ହଁ ହଁ ସବୁ ଆଣିଦେ ମାଙ୍କଡ଼ ରଖୁନାହାନ୍ତି ବୋଉକୁ କହ ଟିକେ ଚୁଲି ଲଗେଇଦେବ ଚୁଲିରେ କରିବା ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଦେଖିଲୁ ନା ନଥିବ ଲେମ୍ବୁ ହେଇଛି ଗଛରେ ହଉ ଦେଖିକି ହେଇଦେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଯୋଡ଼େ ହେଲେ ହେଇଯିବ ଆମର ନା ବୋଉ କହ ଟିକେ ଚୁଲି ଲଗେଇଦେବ ଚୁଲିରେ କରିବା ନା କ'ଣ କହୁଛୁ ଚାଲ ବାପୁନ ଲଙ୍କା ପଡ଼ିବ ତୋର ପଡ଼ିବନି ତ ଲଙ୍କା ପାଉଡର ଓହୋ ସୋରିଷ ତେଲରେ କରୁଛୁ ନା ମୋତେ ବି ନୁଡଲ୍ସ ପରେ ସବୁ ସୋରିଷ ତେଲରେ ହିଁ ଭଲ ଲାଗେ କାଟିନି କି ଖଟା ହେଇଯିବ କି କ'ଣ କାଟିକି ଦେବି ଓହୋ ଦେଶୀ ଟମାଟୋ ନା ଟିକେ ଟାଣ ଟାଣ ରହୁଛି ନା ଝୁଡ଼ଙ୍ଗ ପକେଇଛୁ କାଟି କାଟିକି ଭଲ ଲାଗେ ଯେ ଅଲଗା ଭେଜିଟେବୁଲ୍ସ ପକେଇଲେ ମସଲା ପକେଇ ଦେଇଛୁ ତ ଟିକେ ଭାଜିକି ପାଣି ଦେଇଦେବା ଆଉ ଏଇଟା ଢକଟା କହୁଛୁ ଭଲରେ ଥ୍ରେଡ୍ ରଖିଏନୁ କି ଢକଟା କହୁଛୁ ବାପୁନ ପାଇଁ ଦେଇଦେବି ଦେଇଦେବି ସେଇଟା କାଟିଛି ଧନ ଧୀରେ ଧୀରେ ଖା ଭଲ ଲାଗୁଛି ତ ତତେ କ'ଣ ନ ଭଲ ଲାଗେ କି ଉପରକୁ ନେଇକି ଟିକେ ଖା ତଳକୁ ମୋ ପୋତି ଖାଉଛୁ ତାତିଛି ନହେଲେ ମୁଁ ଖାଇନି ସେ ନୁଡଲ୍ସ ଏତେ ମର୍ଣ୍ଣିଂରେ ମୁଁ ଖାଇବିନି ଥଣ୍ଡା କରି ଖା